नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. लव जिहाद प्रकरणाच्या लग्नाक नकली कागदपत्राच्या आधाराचेर नोंदणी केल्ल्या अधिकाऱ्याचेर कारवाईची मागणी. प्रमोद मुतालिक. कारवार जिल्ह्याच्या मुंडगोड तालुक्यात यूट्यूबर ख्वाजा वंदेनवाज मक्कळप्पा हेमी नकली कागदपत्रा रजिस्टर कार्यालयात हजर करून हिंदू धर्माच्या चलेबरोबर लग्नाचे रजिस्टर केल्लो आरोप करून ही लग्नाची नोंदणी ताबडतोब रद्द करू जाय आणि नोंदणी केल्ल्या अधिकाऱ्याक अमानत करू जाय म्हण श्रीराम सेनेचे राज्याध्यक्ष प्रमोद मुतालिक हेमी आग्रह केला. सोमारा कारवारात प्रसारमाध्यमांकडे तेमी उलयताले. खोटी कागदपत्रा तयार करून यूट्यूबर ख्वाजा वंदेनवाज शिरहट्टी मक्कळप्पा हेमी 3 मे 2025 दिसा हिंदू चली गायत्री जालिगल हेमचे बरोबर मुंडगोडच्या उपनोंदणाधिकारी कार्यालयात विवाह नोंदणी केली. लग्न जावचो चलो आणि चली मूळ धारवाडचे असून मुंडगोडात एक घरात भाड्याक रावतात म्हण 3 मे सकाळी बॉन्ड पेपर तयार करून त्या गावचे रहिवासी म्हण लग्नाचे त्याच दिसाक सांजेर रजिस्टर केल्ल्यान अधिकाऱ्याचे संशय येता. कारण नोंदणीकडच्या जिल्ह्यात कमीत कमी 1 महिने तरी वास्तव्याक उरूं जाय तरूच तो थंयचो स्थायीक जाता असो विशेष विवाह कायदो 1954 सेक्शन 5 प्रकार नियम आसा. त्या नियमाचे नोंदणी अधिकाऱ्यान उल्लंघन केला. लग्न हे एक पवित्र बंधन असून या प्रकरणात सहभागी जाल्ल्याक सगळ्याचेर क्रम घेवूं जाय अशी तेमी तक्रारीत नमूद करून उपजिल्हाधिकारी हेमका मनवी दिला. या प्रकरणाची सखोल चौकशी करून विवाह नोंदणी रद्द करून न्याय दिन जाल्यार येवचे दिवसात राजव्याप्ती आंदोलन करतले असो कडक इशारो दिला. या वेळार चलेली आई शिवक्का जालिगाल बाब आणि श्रीराम सेनेचे इतर पदाधिकारी हजर आशिल्ले. ಎಲ್ಲ ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ ನಮ್ಮ ಹತ್ರ ಇದೆ. ಎಲ್ಲ ಬೋಗಸ್ ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ ಕೊಟ್ಟು ರಿಜಿಸ್ಟರ್ ಆಗಿದೆ. ಒಂದು ಸ್ಥಿತಿ ಏನನ್ನೋದು ನಮಗೆ ಗೊತ್ತಿದೆ. ಹೇಳಿದ್ದಾರೆ ಅವರು ಮದುವೆಯನ್ನ ರದ್ದು ಮಾಡಬೇಕು, ಐಒವನ್ನು ಚೇಂಜ್ ಮಾಡಬೇಕು ಮತ್ತು ಅಲ್ಲಿಯ ಸಬ್ ರಿಜಿಸ್ಟ್ರಾರ್ ಮತ್ತು ಅವ್ರ ಜೊತೆಗಿದ್ದಂಥವ್ರನ್ನ ಸಸ್ಪೆಂಡ್ ಮಾಡಿ ಕಳಿಸ್ಬೇಕು. ಇಂಥ ಮುಂಚೆ ಇದು ಕ್ರಮ ಆದರೆ ಒಳ್ಳೆಯದು ಅಂತ ಎಸ್ ಸರ್. ಒಂದು ರಿಸೀವ್ಡ್ ಕಾಪಿ ಕೊಡ್ತೀನಿ. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान. निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. सिद्धरामय्या सरकार स्थिर असा. पंच गॅरंटी योजना गरिबांसाठी कामधेनू. RV देशपांडे. जोयडा. कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या हेमगेल नेतृत्वात सरकार स्थिर असून लोक कल्याण आणि विकास या दोन्ही क्षेत्रात यशस्वीपणाने काम करता असे राज्य प्रशासन सुधारणा आयोगाचे अध्यक्ष आणि आमदार श्री RV देशपांडे यांनी सांगले. सोमवाराक तेमी पत्रकारांकडे उलयताले. राज्याची पंच गॅरंटी ही योजना सरकारल्या जनहिताच्या बांधिलकीचे प्रतीक असून या योजनेन गरिबाल्या जीवनात सकारात्मक बदल घडयला अशी तेमी स्पष्ट केले. सिद्धरामय्या हे अनुभवी आणि दूरदृष्टी असलेले अर्थतज्ञ असून तेमगे नेतृत्वात या पंच गॅरंटी योजनेची प्रभावी अंमलबजावणी झाला. देशभरात या योजनेक बरोच प्रतिसाद मिळाला असून विरोधक सुद्धा या योजनेचो समावेश निवडणूक जाहीरनाम्यात करतात. आता राज्यातल्या प्रत्येक आमदाराक 60 कोटी रुपयाचो निधी अभिवृद्धी करूक दिला. विरोधकांन सरकाराचेर फक्त टिका न करता असल्या बऱ्या कामाचे कौतुक करू जाय अशी तेमी सांगले. लोकहिताच्या दृष्टीन जिल्ह्यात कैगा प्रकल्प, सीबर्ड, कोंकण रेल्वे यासारख्या प्रकल्पांत कारवार जिल्ह्याचा विकास साधला.
त्याचबरोबर खाजगी प्रकल्पांनी सुद्धा लोकहितासाठी उद्योग आणि अभिवृद्धीचे कार्य करू जाय असे ते यावेळार सांगले. ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹಾಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಈ 5 ಗ್ಯಾರಂಟಿಗಳು ಬಡವರ ಬಗ್ಗೆ ಮಧ್ಯಮ ವರ್ಗದ ಬಗ್ಗೆ ಹಾಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಅಭಿವೃದ್ಧಿನೂ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಈಗ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ MLAಗೆ ತಮ್ಮ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಗಬೇಕಂತ 50 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಅನುದಾನ ಮಂಜೂರು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಹಾಗಾಗಿ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಎಲ್ಲೇನೂ ಬಡವರ ಪರವಾಗಿ ಯೋಜನೆ ಬಗ್ಗೆ ಆಗಲಿ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಬಗ್ಗೆ ಆಗಲಿ ಕೊರತೆ ಕಾಣುವುದು. ವಿರೋಧ ಪಕ್ಷದವರು ಆಪಾದನೆ ಮಾಡ್ತಾರೆ, ಗ್ಯಾರಂಟಿ ಯೋಜನೆಗಳಿಂದ ಸರ್ಕಾರ ಅದು ಸರಿಯಾಗಿ ನಡೀತಾ ಇಲ್ಲ ಅಂತೇಳಿ. ನೋಡಿ, ವಿರೋಧಿ ಪಕ್ಷಗಳು ನನ್ನ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ಅವರೆಲ್ಲರ ಬಗ್ಗೆ ಗೌರವ ಇದೆ. ವಿರೋಧ ಪಕ್ಷ ಅಂದರೆ ಅವ್ರ ಜವಾಬ್ದಾರಿ ಇದೆ, ಲೈಕ್ ವಾಚ್ ಡಾಗ್ಸ್. ಆದರೆ ನಾನು ವಿರೋಧ ಪಕ್ಷ ನಾಯಕಿದ್ದೆ. ಟೀಕೆ ಟಿಪ್ಪಣಿ ಮಾಡುವಾಗ ಮಾಡಬೇಕಂತೆ ನಮ್ಮ ಜವಾಬ್ದಾರಿ, ಅದು ನಮ್ಮ ಕರ್ತವ್ಯ. ಸರ್ಕಾರ ಸರಿ ಹಾದಿಗೆ ಹೋಗಿಲ್ಲ ಅಂದರೆ ಅದಕ್ಕೆ ಹಾದಿಗೆ ತರೋದು ರಾಜ್ಯದ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ಜನಹಿತ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ಸರ್ಕಾರ ಕಡೆ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋದು ವಿರೋಧ ಪಕ್ಷದ ಕೆಲಸ. ಆದರೆ ಒಳ್ಳೆಯ ಕೆಲಸ ಮಾಡಿದಾಗ ಅದು ಮೆಚ್ಚಿದರೆ ವಿರೋಧ ಪಕ್ಷ ಏನೂ ತೊಂದರೆ ಆಗೋದಿಲ್ಲ. ಆದರೆ ಅವರು ಮನಸ್ಸಿನಿಂದ ಒಪ್ಕೊಳ್ತಾರೆ, ಇವು 5 ಒಳ್ಳೆಯ ಗ್ಯಾರಂಟಿಗಳು, ಇದರಿಂದ ಜನರಿಗೆ ಒಳ್ಳೆಯದಾಗಿದೆ, ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಒಳ್ಳೆಯದಾಗಿದೆ. ಆದರೆ ಕೆಲವು ಸಲ ರಾಜಕೀಯ ಪಾರ್ಟಿಗೆ ಕೆಲವು ಜನ, ಎಲ್ಲರೂ ಅಂತ ಹೇಳೋದಿಲ್ಲ ನಾನು, ಕೆಲವರು ಆ ಪ್ರಕಾರ ವಿರೋಧ ಮಾಡ್ತಿದ್ರು. ಓವರಾಲ್ 5 ಗ್ಯಾರಂಟಿಗಳು ಎಲ್ಲರೂ ಸ್ವಾಗತ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರಲ್ಲ. ಬಿಹಾರ ಚುನಾವಣೆ ಏನೇನು ಚರಲೆಲ್ಲ ಚುನಾವಣೆ ನಡೀತಾ ಇದ್ದಾವಲ್ಲ, ಅಲ್ಲೇ ಏನು ಮ್ಯಾನಿಫೆಸ್ಟೋ ಬರ್ತಾ ಇವೆ. ಆ ಚುನಾವಣೆ ಆಧಾರಿತ ನಮ್ಮ ಚುನಾವಣೆ ಆಧಾರಿತ ಮ್ಯಾನಿಫೆಸ್ಟೋ ಬರ್ತಾ ಇವೆ. ಸರ್ ಇದು ಆರ್ಥಿಕವಾಗಿ ಎಲ್ಲ ನೋಡಿ, ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಅವರು ಎಲ್ಲ ವಿಚಾರ ಮಾಡಿನೇ, ಎಲ್ಲ ಬ್ಯಾಲೆನ್ಸ್ ಮಾಡಿನೇ ಈ ಗ್ಯಾರಂಟಿಗಳು ಅನುಷ್ಠಾನಕ್ಕೆ ತಂದಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಈಗ ಪ್ರತಿಯೊಂದು MLAಗೆ ಪ್ರತಿಯೊಂದು ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಅಭಿವೃದ್ಧಿಗೆ 50 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಸಾರಿ, 50 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಮತ್ತು MLA ಫ್ರೀಡಮ್ ಅಲ್ಲಿ ಯಾವ ಕೆಲಸ ತೊಗೊಳ್ಬೇಕು, ಯಾವ ಇಲಾಖೆಯನ್ನು ತೊಗೊಳ್ಬೇಕು, ಆ ಫ್ರೀಡಮ್ಮು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಹಾಗಾಗಿ ಹಣದ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ಶಿಸ್ತು, ಆರ್ಥಿಕ ಶಿಸ್ತು ಕಾಪಾಡಿಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಗ್ಯಾರಂಟಿ ಯೋಜನೆಗಳು ಜನರಿಗೆ ಉಪಯೋಗ ಆಗಿವೆ. ಜನರ ಉಪಯೋಗ ಆಗಿದೆ. ಮುಖ್ಯವಾಗಿ ಮಹಿಳೆಯವ್ರಿಗೆ ಕೇಂದ್ರೀಕರಣ ಮಾಡಿ ಮಹಿಳೆಯರ ಆರ್ಥಿಕ, ಶೈಕ್ಷಣಿಕ, ಸಾಮಾಜಿಕ ಪ್ರಗತಿ ಆಗಬೇಕು ಮತ್ತು ಮಹಿಳೆಯರ ಸಬಲೀಕರಣ ಆಗಬೇಕು. ಆ ದಿಕ್ಕಿನಲ್ಲಿ ಈ 5 ಗ್ಯಾರಂಟಿಗಳು ಅವರು ತಂದಿದ್ದಾರೆ. साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टर पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच ACN, बिर्ला, ओपस पेंट, ऑलपुट्टी आणि घर पेंटिंगसाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. पोंगफू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचार शास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंगफू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना
अशा अनेक समस्येचेर उपायासाठी भेट द्या कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर ब्राह्मणवाडा माजाळी कारवार हिंगा प्रति शनिवार आणि आयतवार वेळ सकाळी 10:30 ते 12:30 सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।